हाय, मैं मर गया। हे भगवान, हे राम। माँ? हाँ बेटा। तबीयत ज्यादा खराब हो रही दिखा है। बेटा। हैं? सांस उठा। कैप्सूल कड़ै है सांस वाले? हाँ। सांस वाले कैप्सूल? खत्म हो गए बेटा काल। तो बताई क्यां तै कोनी? ल्या कोनी देंदा मैं? इब ल्या दिए बेटा। इब ल्याऊंगा मैं, ठीक सै? जी घबरावै सै। बेटा, माड़ा गरम पाणी दे दे। तन्नै तेरी माँ की दवाई की पड़ी है, वो बालकां की फीस कौन भरेगा? बालकां की फीस भी भर देंगे फिर। दवाई दवाई की जगह है और फीस फीस की जगह है। अच्छा, वो मास्टर के रोज फोन आण लाग रहे वो, और? तेरे धोरै हो, मेरे धोरै हो, मैंने कर ली बात मास्टर तै, टेंशन ना ले तू, ठीक सै? तो फीस भर दियो, कई दिन इकट्ठी हो रही है। हाँ, तो मैं भर दूंगा फिर। इनकी इकट्ठी हो रही सै, दवाई नहीं दूँ। फिर रोज दवाई आवे तीसरे दिन, बताओ। फिर बुढ़ापा में आवेंगी। बुढ़ापा और तो यो काम कोनी तो, ठीक सै, जो सारी कमाई लगाए रखोगे इसके। तू भी चौथे दिन शॉपिंग करण लाग रही, वो खर्चा कोनी? के शॉपिंग करूँ हूँ? कदे साड़ी ल्याओ और कदे किमे ल्याओ और कदे किमे ल्याओ है। शॉपिंग करे है। बेटा। और कोई जरूरत नहीं है दवाई की, बता दी है। मेरे दवाइयाँ की टाल कर दे, रोला ना कर, मैं मरूंगी तो मर जाऊंगी। नू कुकर मर जाएगी माँ, हैं? बालकां की फीस भर दे बेटा, अर घर में लड़ाई ना करो। ये फेफड़े दिखावै ही। तू भीतर नै ले और थोड़ा पाणी गरम कर दे माँ खातर। मैं तो कोनी हो। बेटा। जा तो फिर। तू कर ले। जा तो फिर, कर दी खुद खड़े होकर। माँ, इसने पड़ी रहने दो। थमने मेरे तै प्यार है ना, हैं? थमने थारे बेटे तै प्यार है ना, भरोसा है थारे बेटे पे? बेटा, बेटे की तो कुआड़ के बीच में आंगली आ रही सै। किम्मे आंगली कोनी आ रही। मैं इस तरह ना घणे देखूँ हूँ। मन्ने मेरी माँ चाहिए। इब देख, मैं इब पाणी गरम करके ल्याया, दवाई ल्याया, हैं? नू ना करे माँ। हाँ, ठीक सै बेटा। हाँ। बेटा के करे, बेटे की चालण तो कोनी देंदी आ एक भी। इसी हर्री सै, बोलणे कोनी दे। बेटे की भतेरी आत्मा बळै सै माँ खातर। माँ लाचार होगी। के मैं सदा इसी थी, भतेरा धंधा पिटेड़ा सै। ओए, ओए, सांस कोनी जुड़ता। बेरा ना कितनी की दुखी करेगा भगवान। ठा क्यों न ले जा। हाँ। ले माँ। अरे मैं भाज के दवाई ला दूँ, हैं? मैं दवाई ला दूँ माँ। मैं ले आऊँ दवाई, हैं? ल्या बेटा। सांस भी कोनी जुड़ता, के करूँ? दादी, आज मैं छुट्टी करवा दूँ? ना बेटा, स्कूल की छुट्टी नहीं करया कर, ये पेपरां के टेम आ रहे सैं, पढ़या कर तू। तू टाल क्यों करे है बेटा? ना पापा जी आपने लेकर जाओ ना मम्मी, मैं आपने अस्पताल में लेकर चलूंगा। बेटा, तू जल्दी से चल्या जा, तेरी माँ देख लेगी ना तो तन्ने रोले करेगी, तेरे मारेगी बेटा, फिर मेरी आत्मा बळेगी। देख, दो आंगल का जिलिफ की भी मेरी खातर आत्मा बळे है। अर वा बहू, उसका थोड़ा सा भी दर्द कोनी होंदा। अक मेरी सासू कितनी दुख पा रही सै। माँ। हाँ बेटा। वो शंकर तो मिला कोनी। हाँ। हैं, उन्हें घर ना थे बालक, उन्हें दी है, बोला, "ये दवाई ले जा भाई।" दे दे बेटा थोड़ा सा। हाँ। मेरा जी लिकड़ेगा। ले, ले गोली ले, हैं, और मैं पानी ले दूँ, हैं? हाँ। ले माँ। ये आराम हो जाएगा माँ। लेट जाओ। कितने एक बार में हो जाएगा? हो जाएगा माँ, ये आराम, थम सो जाओ, चिंता ना करो, हैं? हे बेटा, मर गई रे। न्यू कहूँ था। हाँ। के मन्ने ना पाँच चार दिन खातर हाँ। कंपनी भेजा है। हे बेटा। पंजाब में। अच्छा। हाँ, लुधियाना जाके आऊंगा मैं 5 दिन खातर। हे बेटा, 5 दिन खातर ही। के करूँ माँ, नौकरी का काम हो गया ना, प्राइवेट धंधा है। ठीक सै बेटा, काम तो करना पड़ेगा। अरे तू ध्यान राखिए, देख, गोली है 5 दिन की, अपने धर ले, ठीक सै, हैं? हाँ, गोद में घाल लूंगी। हाँ, कोई बात ना माँ, ठीक सै ना, इब आराम हो जा, चिंता ना करिए किसी प्रकार की भी। ठीक सै बेटा, मेरे गोलियां गैल हो सै। हाँ, सो जाओ तुम, हाँ? हाँ। ठीक सै। मैं किमे ल्या दूँ, बिस्कुट बास्कुट दे ना रही है, अच्छा। हाँ, ठीक सै, ठीक सै माँ, हाँ? ठीक है बेटा। हाँ। हाँ। ए बेटी, के करे सै? तू जा बुड्ढी, थोड़ी देर में बेरा लाग जा, ना तो के करूँ। के बात है? हैं? ये तू के करण लाग रही है बेटी हो? ये के करे सै? ये किमे बता तो दे। बेटी, मेरी सासू की बनवावड़ी सै ये। बेरा ला जा बूढ़ी, तन्ने के करण लाग रही मैं। मेरा नाजिश का दिमाग में के चल रहा है? मरूं तो नहीं ली मैं, कदे जा तो काट के धरती हो। के सोच रखी सै बहू ने? चल बूढ़ी, तन्ने अस्पताल में दिखा आऊं। अच्छा, जा तो काट के धरी हाँ, सारी टूम। हाँ, बेटा तो कहण लाग जी बार बार में, बेटा मेरे खातर दवाई ल्या दे, दवाई ल्या दे। चल, मैं दवाई दुआ के ल्याऊं तन्ने अच्छी बढ़िया वाली। बढ़िया अस्पताल में ले चल। हाँ, सही बढ़िया, आराम ते रहिए। चल। चल। ठीक हो जाए। अरे, पकड़ ले गठड़ी। या तो तू ले चल बेटी। दवाई, दवाई ना, भर्ती करवा के आऊंगी। चलो। बढ़िया अस्पताल में। हाँ, सही बढ़िया। ठीक सै बेटी, और ठीक के? हो जाएगी। कति ठीक, आराम ते भजन करिए, हाँ। कीर्तन करिए उठे। हाँ, हाँ। और तो आए आए कर करती ना। इब आवेगा मजा, इब आराम ते सोऊंगी। उस बुढ़िया तो खून पी रखा था, कदे दवाई, कदे कुछ। अरे। हाँ। वो माँ की खाट खड़ी है। थम किस टाइम आए तो? अरे मन्ने छोड़े, माँ कित सै? माँ गई आश्रम में। आश्रम में? हाँ। आश्रम में किस में? वृद्धाश्रम में। वृद्धाश्रम में? हाँ। वृद्धाश्रम में के करण चली गई? मन्ने कोनी बेरा, कदे उसने, कदे रात ने पानी मांगे उठ उठ के ना, गरम पानी, कदे दिन में मांगे, कदे सवेरे मांगे, सांस ए कोनी लेण देती कती ये। तो फिर तेरा फर्ज कोनी था के पानी पकड़ाने का? के फर्ज था कि उसके लागी रहूं, मन्ने और काम कोनी? मेरी माँ एकली वृद्धाश्रम का, मेरी माँ ने बेरा तो कोनी था, चली बहुत गई। एकली कोनी, उठे घणी है इस तरह बुड्ढी, ठीक सै। मेरी माँ ने रास्ता का बेचारी ने, गांव की परली गली का कोनी बेरा। मैं छोड़ के आई हूँ, उसने ना बेरा तो। तू मेरी माँ ने छोड़ के आई? हाँ, मैं छोड़ आई। अरे पापण, तन्ने शर्म कोनी आई कती? अच्छा, मन्ने पापण कह, खुद कुण करया, छोड़ के भाज गया। खागी के, अगर काम नहीं करूंगा तो मैं? खागी के? तेरा अचार करूंगा अड़े मैं। मेरे सिर पे लेकर बिठा दी, मेरे सिर पे कती अकल है, मेरी माँ की सेवा करिए, न्यू करिए। एक आधी बार का काम हुआ है, न्यू कोनी दिन रात उसके घाघरे बदलती रहूं। तो फिर क्या बात होगी? उसका तो बस यो है काम। यो काम कोनी, या मजबूरी सै। के मजबूरी यो सै? बुढ़ापा सै। बुढ़ापा है। गोली दवाई दे तो ठीक ना हो जा। के उसने फंड भी आवें थे। यो बुढ़ापा बैरी तेरे में भी आवेगा। सब में आवे है, थारे में भी आवे न्यू तो। थमने क्यों नहीं करया? शर्म की बात है भाई। शर्म की बात है। मैं तो कहने कोई जरूरत नहीं है। और जाकर छोरा ने स्कूल में ते ल्याओ। सब भुंडा में बना रखा है। मेरे ऊपर छोड़ो हुआ पता, मेरी माँ की सेवा करिए, क्यों करूँ? एकले, हितेश किधर है? हितेश अनाथालय में। हैं? अनाथालय में। ऐ क्या की? मन्ने इसे मजाक पसंद कोन्या। सही बता, छोरा कित सै? तो मैं मजाक कड़े करूँ हूँ? अनाथालय में है। मेरा छोरा ल्या दो, बता दूँ। छोरा ल्या दूँ? हाँ, मेरा छोरा ल्या दो। क्या खातर ल्या दे? मन्ने किसी की जरूरत कोनी। अरे, तुम उसके बाप सो, थम जी सको उसके बिना, मैं कोन जी सकूँ। मैं तो सब बिना जी सकूँ हूँ भाई। मन्ने ना बेरा, मन्ने मेरा छोरा चाहिए। मेरा छोरा ल्या दो, मैं कोन जी सकूँ मेरा छोरा बिना। मेरा छोरा ल्या दो। अच्छा, तू तेरे छोरे बिना कोन जी सकै है? मेरे कानी देख, तू तेरे छोरे बिना कोन जी सकै। एक बात बता, मेरी माँ मेरे बिना जी जाएगी? हैं? तेरा तो 8 साल का छोरा अरे मैं? हैं? 30 साल का? अर वा जी जाएगी मेरी माँ? शर्म कर। लेकिन मैं तेरे ढाल निर्दयी कोनी, तेरे ढाल निर्दयी कोनी। तेरा छोरा आड़े है। उरे है? हाँ। माँ। माँ भी? हाँ बेटा। तू खुश रह, मैं मेरी माँ नै ना वृद्धाश्रम में कोनी जाण दूं। जीऊं सूं मैं, मरया कोनी हूँ। माँ, मन्नै माफ कर दो, तमने किते जाने की जरूरत कोनी। बेटी, तन्नै जो मेरे साथ यो काम करया है, तेरी भाभी तेरी माँ के साथ करेंगी तो तन्नै कितना का अच्छा लगेगा। तेरे तो तीन तीन भाई सैं, तीन भाभियां होंगी अर तीनों तीन ढाल के आश्रम दिखाऊंगी। अर मेरे तो एक ए बेटा था, तन्नै इतना बड़ा जुल्म के सोच के माँ? इसका भी तो एक ए बेटा है, हैं? इसनै थोड़ी सी भी ख्याल कोनी आया इस बात का, हैं? आज यो जो देखेगा ना, वो ही करेगा। मम्मी जी, जा, मैं अर पापा जी दादी नै लेण गए थे ना, जब आप बूढ़े होगे, जब मैं भी आपनै छोड़ण जाऊंगा। कित छोड़ के आऊंगा बेटा? वृद्धाश्रम में। यो तो बेटी, बुढ़ापा सब म्ह आणा सै। बूढ़े माणस हैं ना, कूड़ा लागैं हैं, बोझ लागैं हैं, लेकिन माँ, चौकीदार होवे। लोग कुत्ते पाल लें बड़े बड़े, लाखों रुपया कुत्ते ले लेके, लेकिन एक माँ बाप की सेवा कोनी हो सकती, वे भारी लागण लाग गए। बेटा, आज का जमाना में गां और माँ लठ खांदी फिरैं। सही कह माँ। कलजुग सै। एक तो बेटा घर नै आगी, आश्रम में बहुत सेवा करैं तेरे बरगे बेटे, भला हो उनका, जब आश्रम भी ना हो, तो ये बूढ़ा बूढ़ी कित जा बेचारे। ठीक सै बेटी, आपां सारे उरे रहवांगे, तन्नै इब अकल आगी तो भी ठीक सै। एकला आदमी छेकला हो सै, आगी समझ में? सासू ससुरे घर का ताला हो सै, बहुत ओट होया करै सै, हैं? अर इन देखणियां नै भी समझा दे। सारे भाइयां नै भाई राम राम। देखो, हमने इस स्टोरी में के दिखाया है कि माँ तै बढ़ के कोई भी तीर्थ कोनी होंदा भाई। नू कहा करैं, चार धाम की यात्रा कर ले, एक माँ के चरण दबा ले भाई, उसतै ज्यादा वो धर्म सै भाई जो माँ की सेवा कर ले है। बस मेरे हिसाब से इतनी में समझ में आ जानी चाहिए। जय हरियाणा, जय हरियाणा।